दोस्तों हाँ सुता पियूं निंड करे वरी उथूं था वरी फ्रेश थी वरी तव्हां सां मिलूं था ओके थी वियो नादरी मां फ्रेश ब्रश थी करे बिल्कुलु ओके थी करे हाणे ॿाहिरि विया पाणी भरे पोइ वरी तव्हां सां मिलूं था ईअं यार ॾिसंदा रहंदा करो यार वीडियो यार स्लो बि ठाहींदासीं महिनत कयूं था न सपोर्ट तव्हां कंदा वे व्लॉग कीअं हूंदा आहिनि मूंखे कमेंट में ज़रूरु ॿुधाईंदा कयो मां साउंड नथो वठी सघां यार कॉपीराइट जो मसइलो थींदो आहे तो दोस्तों मां वेठो हुउमि बस जे इंतज़ार में बस अचे हाणे वेठा आहियूं वञणा आहिनि वार कटाइण वार न सॉरी ॾाढ़ी कटाइण ॾाढ़ी बड़ी ठाहियूं सेटिंग कयूं अञा थी बस न आई आहे यार छा कयूं सैलून ते मिलूं था हली तव्हां सां वेट कयो दोस्तों सैलून ते पुॼी आहियूं हाणे वार ठवायूं उस्ताद फारिग थिए त वार ठवायूं पोइ मिलूं था तव्हां सां थोरी देरि बाद तो दोस्तों सभु कमु कार करे करे मां मोटी आयुमि ॾाढी बड़ी सेटिंग करायमि तव्हां ॾिसो था जीअं नज़र अचे पई वॾी सेटिंग थी वई तव्हांखे नंढा नंढा शॉर्ट ईअं व्लॉग मां गॾु कंदो रहंदुमि यार टाइम जी शॉर्ट आहे टाइम नथो मिले तॾहिं करे मां फुल व्लॉग अपलोड नथो करे सघां हाली नंढा नंढा व्लॉग आहिनि ऐं ईअं तव्हां पसंदि कंदा रहो ऐं लाइक शेयर ज़रूरु कंदा कयो ऐं उस्ताद अब्दुल हकीम बि यार हाली नथो अचे उनखे बि तव्हां यार कमेंट कयो त रच वारो कर हाली नथो अचे हफ़्तो मुंहिंजो हाली 2 ॾींहं थिया आहिनि थियो हुयो तेॾे हाणे हफ़्तो नथो थिए कमकार में मसरूफ़ आहे त मां बि पंहिंजे व्लॉग जो हिते कयां थो एंड उमेदु कयां थो तव्हांखे असांजो व्लॉग भलो लॻो हूंदो अगरि असांजो व्लॉग भलो लॻो असांजो चैनल ज़रूरु सब्सक्राइब कजो दोस्तनि खे शेयर कजो वरी मिलंदा आहियूं कंहिं नवे व्लॉग सां गॾु तब तक के लिए ॾियो उबैदुल्ला सिंधी खे इजाज़त सही थी वियो लाइट भला आहे मोबाइल जी अखियुनि में लॻे सिधो हाणे सुता पियाऊं निंड कयूं टाइम थींदो था 9:30 जो सुम्ही वठूं वरी पोइ सुभाणे वरी नवे व्लॉग सां गॾु तव्हां सां मिलंदासीं ऐं ॿियो छा हुयो हा बसि लाइक शेयर करे छॾींदा करो